संगीता हाँ प्रिया ए देख साथे ए पुष्प कानन कि सौंदर्य देखा जाउछे सतरे तो प्रिया हेले प्रिया हाँ साथी सतरे फूल भन मन को छुई जाउछि ना हेले साथी कौन मने पड़िला तमको भल पाए अनेक दिन हेलानी हेले संगीता मु तम मथरे सिंदूर देइनी सतरे तो साथी हाँ हेले साथी आपण जमार चिंता करंतिनी देखंतु ना सामने देखा जाउछि मां का मंदिर आपण सेठी जानतु आ नहीं आसीबे मो पाए टोपाए सिंदूर म ताहेले ठीक अछि साथी हाँ। मु तम पाए से बन दुर्गा देवी का मंदिर रो सिंदूर नहीं आसुछि ए प्रिया बहुत धन्यवाद इष्ट आज पुणी कन तमे जान छ जम्मा जानिनी ए पगली हाँ आज परा आम दुहेंका चौटी राते म इम्मा कौन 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 चौटी राते म जामा ए तमको लाज मारुछ ना समस्त झियो एमितिया खा लाज मारे हेले तमे लाज करनी प्रिय ऐसा थी मो भी तो गोटे झियो ना हाँ आ एमिति रे एटा होची मो प्रथम राती आकड़ मते लाज मारी बनी ए साथी कौन हिला तुमे जे मोरा मुझे तुम्हारा हाँ मां तुम्हें मो हीरा मोती सतरे तमक सुना जाउछि त प्रिय तुम्हें जे मोरा मुझे तुम्हारा तुम्हें जे मोरा मुझे तुम्हारा तुम्हें मो हीरा मोती एसु भला गान प्रेम मिलाने रजनी जाबेते तुम्हें मोरा मो तुम्हारा जीवन जीवनर साथी तुम्हें मोरा मो तुम्हारा जीवन जीवनर साथी सतरे प्रिया ए प्रिया कौन हिला मो तमकड़े संगीतर प्रेम भल लागुनी छ तमे मते मते दूरे दउचा ए ना साथी आज मु बहुत बड़ भूल करिछि भूल करछि माने तम प्रेमरे पड़ी मु मने जल मन परि भाई को दूरे देछि ए कौन कहछ बाबा हाँ संगीता हेले मो भाईटा कोटी थिबो केमिति थिबो को अवस्थारे थिबो जे भाई को मु टिकी न देखिले ए मो मन प्राण न मानुथिला सेमिति भाई को तम प्रेमरे पड़ी मु दूरे देली ए साथी कौन हिला काहे कि ना जी ए आख्या करे मन जो तरंग को देखिला देखिला ये बोली अपन कौन कहउछंती म हाँ ए संगीता एपटे देख ना एटा तुम भाई तरंग ना
ঋতু ফেরি গলা রাতে পায়ে গলা তুমি তো ফেরিলুনি ঋতু ফেরি গলা রাতে পায়ে গলা তুমি তো ফেরিলুনি মো পাখকো ওরে বুঝাই পারুনি মনকু ওরে বুঝাই পারুনি নিজকু ওরে বুঝাই পারুনি মনকু ওরে বুঝাই পারুনি নিজকু যেতে তোরে তো বিনা নিদ অসুনি আখি কো হেরিয়া রে ভাই মো পাখকু হেরিয়া রে ভাই মো পাখকু ঋতু ফেরি গলা রাতে পায়ে গলা তুমি তো ফেরিলুনি মো পাখকু ঋতু ফেরি গলা রাতে পায়ে গলা তুমি তো ফেরিলুনি মো পাখকু ওরে বুঝাই পারুনি মনকু ওরে বুঝাই পারুনি নিজকু ওরে বুঝাই পারুনি মনকু ওরে বুঝাই পারুনি নিজকু যেতে তোরে তো বিনা নিদ অসুনি আখি কো হেরিয়া রে ভাই মো পাখকু হেরিয়া রে ভাই মো পাখকু হে স্বার্থপর সারঙ্গ এ নিঘঞ্চ জঙ্গল ভিতরে খোঁজি খোঁজি ମୁଁ ତତେ ଉପଯୁକ୍ତ ସ୍ଥାନରେ ପାଇଯାଇଛି କେବଳ ତୋ ପାଖକୁ ଆସିଛି ତୋ ସାନ ଭାଇ ତରଙ୍ଗ ବିଷୟରେ ଗୋଟାଏ ଦୁଃସମ୍ବାଦଟା କହିଦେବା ପାଇଁ ମୋ ଭାଇ ଭିତରେ ତ ସମ୍ବାଦ ମୋ ହଁ ଭାଇର କଣ ହେଇଛି ମୋ ଭାଇର କଣ ହେଇଛି କୁହ ଆଜି ମନେ ପଡିଲା ତୋ ସାନ ଭାଇର କଥାଟା ମନେ ପଡିଲା। ହେଲେ ମନ ଦେଇ ଶୁଣୁ ତୋ ସାନ ଭାଇ ତରଙ୍ଗକୁ ମୁଁ ତଣ୍ଟି ଚିପି ମାରି ଦେଇଛି ରେ। ତମେ ମିଛ କହୁଛ ମୋ ଭାଇ ବଞ୍ଚିଛି ମତେ ବିଶ୍ୱାସ ହଉନା আরে তোর যদি বিশ্বাস হউনি তাহলে তু মলা পরে সাক্ষাৎ করিবু তো সান ভাই তরঙ্গকু সেই জম্মাপুরী রে আউ এমিতি দেখিবাকু গলে আসিছি তোতে হত্যা করি এই সুন্দরী রাজা ঝিও সঙ্গীতাকু মু ସବୁଦିନ ପାଇଁ ନେଇ ଯିବା ପାଇଁ আরে দেহরে যদি শক্তি থিলে উঠা তো তীক্ষ্ণ তরবারি হেই যাও শক্তির পরীক্ষা বেশ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇକି ଅଛି হ্যাঁ ହାତ୍ର বেশ প্রস্তুত আছে বউ যুদ্ধ করিবা পাই ବେଶ ଯୁଦ୍ଧ କରିବା নাই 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 এ অসম্ভবটা সম্ভব হেলা কেমিতে সারঙ্গকু হত্যা করিবা সময়ে অস্ত্র প্রতিরোধ করিথিবা সেই যুবক জনক তা মোহরু জনা পড়ুছি তরঙ্গ ভଳି হেলে তরঙ্গর তো তন্টি চিপি সেদিন মু মারি যাইছিলি হেলে বঞ্চিলা কেমিতি মর্ত্য মণ্ডলে দেহ বহি দেবতা হেলে বি মরই নাই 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 নাই
ସମସ୍ତେ କହନ୍ତି ମଣିଷଟା ମରିଗଲା ପରେ ଭୂତଟା ପାଲଟି ଯାଏ। ଇଏ ପିଲାଟା ତରଙ୍ଗ ହେଇନଥିବ, ତରଙ୍ଗର ଭୂତଟା ହେଇଥିବ ରେ। ଏ ଭୂତ ମତେ ଖାନା ଭୂତ, ଆରେ ମୋ ପାଖକୁ ଆନା, ଦରକାର ନାହିଁ ମତେ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ଧନ ସମ୍ପତ୍ତିଟା। ଆରେ ତୋ ବଡ ଭାଇକୁ ତୁ ବଞ୍ଚେଇ ନେଇ ଯା, ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି। ବଳବନ୍ତ ପଳେଇ ଯା, ନହେଲେ ଭୂତଟା ଖାଇବରେ ଭୂତ। ପ୍ରଚ୍ଛଦ ପଟରୁ ଡାକଟା ଶୁଭିଲା, ରହିଯା ବୋଲି। ଆରେ ତୁ ମଣିଷ ପିଲାଟା ଭୂତ ନହୁ ନାଇଁ। ମୁଁ ତତେ ପଚାରୁଛି, ତୁ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ମଣିଷ ତାହେଲେ କିଏ ତୋ ତରଙ୍ଗ? ଦୁନିଆରେ ଅନେକ ତରଙ୍ଗ ବଞ୍ଚି ରହିଛନ୍ତି। ମୁଁ କେମିତି ବିଶ୍ୱାସ କରିବି ତୁ କେଉଁ ତରଙ୍ଗ ବୋଲି? ଆରେ ସତରେ ତୁ କଣ ରାଜା ମହେନ୍ଦ୍ର ପ୍ରତାପର ସାନ ପୁଅ ତରଙ୍ଗ? ହଁ ମୁଁ ସେଇ ତରଙ୍ଗ। ଆରେ ଯେଉଁ ତରଙ୍ଗର ତଣ୍ଟି ଚିପି ମାରି ଯାଇଥିଲି ତା ଶବଟାକୁ ମୁଁ ଭସାଇ ଦେଇଥିଲି ମଧ୍ୟ। ଆରେ ବାସ୍ତବରେ ତୁ କଣ ସେଇ ତରଙ୍ଗ? ହଁ ମୁଁ ସେଇ ତରଙ୍ଗ। ତାହେଲେ ମୁଁ ପଚାରୁଛି, କଣ ପାଇଁ ଆସିଥିଲୁ ଏଠାକୁ? କେବଳ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ। କାହାକୁ? ଭାଇକୁ। କିଏ ତୋ ବଡ ଭାଇ? ଏଇ ମୋ ବଡ ଭାଇ। ୟାକୁ ତୁ ବଡ ଭାଇ ବୋଲି କହୁଛୁ? ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଆରେ ରାଜା ଝିଅ ସଙ୍ଗୀତାକୁ ମୁଁ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ବଳପୂର୍ବକ ହରଣ କରୁଥିବା ସମୟରେ ତମେ ଦୁଇ ଭାଇ ସାରଙ୍ଗ ତରଙ୍ଗ ମତେ ଯୁଦ୍ଧରେ ପରାଜୟ କରି ଏ ସଙ୍ଗୀତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲ। ଆଉ ସଙ୍ଗୀତାର ପ୍ରେମକୁ ନେଇ ତମ ଦି ଭାଇ ଭିତରେ ଯୁଦ୍ଧ ହେଇଥିଲା। ଆଉ ସେଇ ଯୁଦ୍ଧରେ ତୁ ପରାଜୟ ଲଭିଥିଲୁ ରେ ତରଙ୍ଗ, ମୁଁ ସବୁ ଦେଖିଛି। ସେଇ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଯେମିତି ବାଲି ଆଉ ସୁଗ୍ରୀବର ଯୁଦ୍ଧକୁ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ଲୁଚି ଲୁଚି ଦେଖୁଥିଲେ, ମୁଁ ସବୁ ଦେଖିଛି। ଆରେ ସେଦିନ ତୁ କଣ କହିଥିଲୁ? ତୁ କାହାଣୀ ଭାଙ୍ଗିଲା ପ୍ରେମ କାହାଣୀ, ପ୍ରେମ ପାଇ ଭାଇ ହେଲା ଭଗାରୀ। ଆରେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଡାହାଣୀ ଭାଙ୍ଗିଲା ପ୍ରେମ କାହାଣୀ, ପ୍ରେମ ପାଇଁ ଭାଇ ହେଲା ଭଗାରୀ। ତୁ ନିଜେ ଏଇ କଥାଟା କହିଲୁ, କିଛି କ୍ଷତି ହେଲାନି ରେ ତରଙ୍ଗ। ଆରେ ମୁଁ କହିଲେ କ୍ଷତିଟା କଣ ହବ? ମୁଁ କହିବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଏ ଦୁନିଆର ସମସ୍ତ ଲୋକ କହିବେ। କଣ କହିବେ ଜାଣିଛୁ? ଏ ଡାହାଣୀ ଭାଙ୍ଗିଲା ପ୍ରେମ କାହାଣୀ, ପ୍ରେମ ପାଇଁ ଭାଇ ହେଲା ଭଗାରୀ। ଡାହାଣୀ ଭାଙ୍ଗିଲା ପ୍ରେମ କାହାଣୀ, ପ୍ରେମ ପାଇ ଭାଇ ହେଲା ଭଗାରୀ। ଡାହାଣୀ ଭାଙ୍ଗିଲା ପ୍ରେମ କାହାଣୀ, ପ୍ରେମ ପାଇ ଭାଇ ହେଲା ଭଗାରୀ। ଡାହାଣୀ ଭାଙ୍ଗିଲା ପ୍ରେମ କାହାଣୀ, ତମେ ମାନେ ମିଶି ଗୋଟେ ନାଟକ ଅଭିନୟ ଚଳେଇଛ ନାଇଁ? ଆଜି ଦିନ ଠାରୁ ସେଇ ନାଟକ ଅଭିନୟଟାକୁ ମୁଁ ଲମ୍ବା ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ ପକାଇଦେବି। କଣ ହେଲା? ହାତରେ ତୀକ୍ଷ୍ଣ କରବାଳ, ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବ? ହଁ ଯୁଦ୍ଧ କରିବି। ଆରେ ଭଲ ହେଇଛି, ଏକା ସାଥିରେ ସାରଙ୍ଗ ତରଙ୍ଗର ମସ୍ତକ ଛେଦନ କରି ମୁଁ ଟାଣି ଟାଣି ନେଇଯିବି ସେ ଡାହାଣୀ ସଙ୍ଗୀତାକୁ। ଉଠା, ଅସ୍ତ୍ର ଯୁଦ୍ଧ କରିବା, ଲଢେଇ କରିବାରେ।
রইখিয়া বল বকুল পা খুঁচি চারু সেনাপতি মুই লখপতি না ই প্রতাপপুর লখপতি বলছি বাবা এঠিক আসন্তু দেখ এই আমার সাই বস্তিরে তো সমস্ত সহিত দেখা হইগলা এইথলে চলন্তু আমি ফেরিছি ଚାଲ ମାନନ୍ତି ଆମ ଘରକୁ ଚାଲିଯିବା এ তারঙ্গ এ ভাই ভাই সেই দিন তোতে ন জানি ন চিনি দূরেই যাইছিলি ভাই ମୁଁ ତୋତେ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉରହୁଛି ରେ ତରଙ୍ଗ ମୋତେ ତୁ କ୍ଷମା କରିଦିଅନୁ ଯା ନା ବଡ଼ ଭାଇ ଅଜ୍ଞାତରେ ହଉ କି ଅଜାଣତରେ ହଉ ଆମ ଦି ଭାଇଙ୍କ ଭୁଲ ବୁଝାମଣା ପାଇଁ ଆମେ ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କୁ ଅଲଗା ହେଇଯାଇଥିଲେ ହଁ ଭାଇ ହେଲେ କଥା ଦିଅ ବଡ଼ ଭାଇ ଏଇ ଆମ ଦି ଭାଇଙ୍କ ଜୀବନ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ କେବେ କାହାରିକୁ ଅଲଗା ହବାନି ଏ ତରଙ୍ଗ ଏ ମୋ ପ୍ରାଣ ଥିବା ଯାଏ ଆଉ କେବେ ହେଲେ ଏମିତି ଭୁଲ କରିବିନି ଭାଇ ଆମ ସୁନା ଭାଇ प्रिय संगीता भूल तो तमें मध्य मो अनुज सहित करिछ प्रिय हेले आज तमें मो भाई बाकी क्षमा मागिनिया प्रिय हे बंधु मु बुझी पारुनी मु को मोरे आपण को क्षमा मागिबी हाँ मु मानुची से दिन मु डाहाणी साजी के आपण दी भाई का प्रेम को अलग कर देथिली हेले आज मु आपण के सामने रे हाथ जोड़ी क्षमा मागुची आ क्षमा करि परिबेनी जदी ताले मु एठी अछि आपण मते दंड दियंतु आ जो दंड दिले मते एई मो मुंडा पाती सही नेबी देखंतु ना दियर बाबू भाउज हे भाउज कौन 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 सतरे भाउज मो आपण को पाई मो निजे भूल करिछि तमे कोन मते क्षमा करि दबनी ए तले आपण मते क्षमा कर दिचंती हेले भाउज हां सत सतिका आज मो बड़ भाई तुमको देखिला परे के जाने काहे के मन भितरे आनंदर लहरी खेली जाउछि सतिके सेतिरे ते अजगर से रामचंद्र आउ से जनक नंदिनी सीता हां तेरे बाबू तमे जी जण जदि रावसिता ही परिबो ताले तमे कोन ए सान भाई लक्ष्मणटा को क्षमा करि दबनी ए बड़ भाई सतसती का कन्याट राजुर आमे एई बसंत बिहारी अच्छे अनेक दिन बीती गलानी हाँ नजा और सेपटे वृद्ध पिता केमिति अछंती तांकरी चिंता काहेकि ना दिनक दिन सारा काकंकर दुष्टामी जेमिति बढ़ी जाउछि सेई कन्याट राज्य रे हमर अनुपस्थित एई अनुपस्थित रो सुजोग नै जदि बापांक सहित किछि दुष्टामी करि दी एणु करी मन मोर संदेह बड़ भाई एठा विलंब करिबानी आमे कर्नाटक राज्य को चली जाबा ताले ठीक अछि अनुजा
कौन करी कुआड़े जी मोर तो बुद्धि पाठ दिशुजी से वृद्धरा चटपते कर्णाटक राज्य वितरित कर देछि हेले मु कौन करी नाई नाई ठीक मने पड़गला मो दियर बाबूर कथा मो दियर बाबू को मुझे अपेक्षा करके रही हाँ हाँ मो दियर बाबू को अपेक्षा करके रही